ख्रिस्त में दुलारे मोर आयो आबा भाई और बहन मन, सब मन के जय जिसु। आज हमरे मन साधारण काल के 18वां सप्ताह में प्रवेश कर ही। ई पवित्र दिन के तीनों पाठ के मूल सारांश यह है कि अगर हमरे मन ईश्वर के प्रति विश्वास करिल बोले ईश्वर हमरे मन के मानसिक, शारीरिक और आध्यात्मिक रूप से जे कोनो भी आवश्यकता मन आहे, ओके भरपूर रूप से भर देवाएं। पवित्र वचन और पवित्र साक्रामेंट द्वारा ईश्वर अपन बेटा प्रभु यीशु ख्रिस्त, हमार मुक्तिदाता के जरिए हमार आध्यात्मिक आवश्यकता मन के भर देवाएं। हमरे मन के प्रचुर रूप से आशीष और कृपा दे के हमरे मन के अंतिम दिन के स्वर्गिक भोज में सहभागी होवे के लगिन हमरे मन के तैयारी करेना। पहला पाठ में हमरे मन सुनील कि ईसायास नबी देश निष्कासित यहूदी मन के, जे मन की बाबिलोन देश में एक दासी रूप में काम करत रहाए, वो मन के भरोसा दिलाए के मातृभूमि यानी प्रतिज्ञा देश घुराए के लगिन कोशिश करेना। वो मन के ई कहेन कि हमार ईश्वर तोहरे मन के हर एक प्रकार के धन और संपत्ति से भर देबाएं, आनंद से भर देबाएं और तोहार जे कोनो भी आवश्यकता मन आहे, ओके हो भर के तोहरे मन के आनंद देबाएं। दूसरा पाठ में हमरे मन सुने परिल कि संत पौलुस के द्वारा हमरे मन के यह बतलायल जाए कि हमर जे प्रभु यीशु ख्रिस्त के प्रति जे प्रेम और दुलार आहे, उके दुनिया के कोनो चीज, दुनिया के कोनो शक्ति, इतना तक कि हमर मरण हमरे मन के अलग करे के नहीं परी। सुसमाचार में हमरे मन रोटी के चमत्कार के बारे में सुनीला, जखन कि प्रभु यीशु ख्रिस्त पांच रोटी, दुई मछली लेके 5000 आदिम मन के और अनगिनत जनाना और छुआ पुता मन के भरपूर रूप से खियालाएं पियालाएं। प्रभु यीशु ख्रिस्त अपन वचन द्वारा हमर आत्मा के तृप्त करें और हमरे मन के लाचार से पीड़ित आदमी मन के चंगाई दे के शारीरिक रूप से चंगाई प्रदान करेना। ई अचरज कम गलीलिया झील के पास से होई रहे और यह चिन्हित करेल कि प्रभु यीशु ख्रिस्त एक नया मसीहा होई के अपन प्रजा इसराइली मन के भरपूर रूप से आत्मिक और शारीरिक आहार से भर देवेना। जखन यीशु अपन जाइत कुटुम्ब के द्वारा अस्वीकार करल गेलाय और जोहन बपतिस्ता के अचानक मरण के दुख के सोच विचार करत रहाए, उस समय वो देखे के पड़लाय कि भूख और प्यास से भरल एक गोहड़ा आदि मन के, जे कि ऊ अपन पासे मंडरात रहाए। प्रभु यीशु ख्रिस्त वो मन के देख के उकर दिल में दया और सहानुभूति जाग उठलक। दया और सहानुभूति ईश्वरीय गुण है के और ई सुंदर गुण हमरे मन के हो देवल जाहे। यह सुंदर गुण के हमरे मन अपन अंतर आत्मा में अनुभव करिल और जरूरतमंद आदमी मन के सहयोग करे के लगिन हमरे अपने आप के रोके के नहीं परिला। ठीक ओहे लेके प्रभु यीशु ख्रिस्त हो, जे बेरा ओहे भूखल और प्यासल आदमी मन के देखलाए, उमन के सहयोग करे के लगिन अपने आप के रोके के नहीं परलाए और पांच रोटी, दुई मछली से उमन के खियाए पियाए के एकदम भरपूर कर दिलाए। जखन यीशु ख्रिस्त के चेला मन गलीलिया झील के पास से अंधकार होवे के अनुभव कर लाए, ओ मन यीशु ख्रिस्त छिन जाय के उके कहलाए, "गुरु, भीड़ के हमरे मन के विदा देवे के उचित आहे, कारण कि ई सुनसान ठाव है के और आदिम मन के अपन अपन गांव टोला जाय के अपन लगिन खाए के पिए के जुगाड़ कर पाए।" लेकिन ई सुन के प्रभु यीशु ओ मन के कहलाए, "आदिम मन के अपन अपन गांव टोला जाय के कोनो दरकार न खे, तोहरे मन ई मन के खाए के पिए के देवा।" एहे कही के प्रभु यीशु ख्रिस्त अपन चेला मन के। ई सोच विचार करे लगी न्योता करत रहा कि संकट के समय में ईश्वर ठिन विश्वास रख के, धीरज और आशा के साथ प्रभु के महान काम में सहभागी होवे के लगिन। यीशु ख्रीस्त के ई सुंदर अचरज काम, तृप्ति भरल खाए पिए, हमरे मन पवित्र बाइबल के पुराना नियम में हो देखे परिला। निर्गमन ग्रंथ के अध्याय 16 और गणना ग्रंथ के अध्याय 11 में देखिल कि इसराइली मन जेखन मरुभूमि में भूख और प्यास से तड़पत रहाए, उमन के संतुष्टि करे लगिन ईश्वर उमनक लगिन मन्ना भेज दिलाए। राजा मन के पहला ग्रंथ अध्याय 7, 7 से 16 में हमरे मन देखे परिल कि एलेजा जेराफात के रानी और ओकर बेटा के आटा और तेल के भरपूर कर देवेना। राजा मन के दूसरा ग्रंथ अध्याय 4, वचन संख्याएं 42 से 44 में हमरे मन देखे पराब की नबी इलियास 12 ठो बार्ली रोटी से 100 आदमी मन के भरपूर रूप से खाए पिए देवेना। जखन हमरे मन एहे सुंदर अचरज काम मन के देखिला, हमरे मन के एहे शिक्षा मिलेल कि प्रभु यीशु ख्रीस्त एक नया मूसा नबी होई के और एक नया इलियास नबी होई के अपन प्रजा इसराइली मन के भरपूर खियाबाएं पियाबाएं। रोटी के ई चमत्कार, यानी तो ई सुंदर अचरज काम हमार पहला ख्रिस्तान मन के लगिन एक सुंदर दृष्टांत रहे, जे मन की रोज दिन के रोटी तोड़े के समय ओ मन शारीरिक और आध्यात्मिक आवश्यकता के पूर्ति के अनुभव कर लाए। जेखन ओ मन बीमार से पीड़ित रहलाए, ओ मन चंगाई प्राप्त कर लाए। जेखन ओ मन दुख और विपेत में रहाए, ओ मन सांत्वना पलाए और जेखन ओ मन भूख और प्यास में रहाए, पेट भर के प्रभु यीशु ख्रीस्त ओ मन के खियालाए पियालाए। ई सुंदर अचरज काम हमार पवित्र यूखरिस्तिया समारोह के एक प्रतीक है के जहाँ कि प्रभु यीशु ख्रीस्त रोटी के लेजलाए, आशीष दिलाए और रोटी के तोड़ के अपन चेला मन के दिलाए और चेला मन आदिम मन के खियालाए पियालाए। ठीक ओहे लेखे हमरे मन ऐसो पवित्र यूखरिस्तिया समारोह में हमरे मन करीला। ख्रीस्त में दुलारे मोर आयो आबा भाई और बहन मन, आज के ई सुंदर दिन में हमरे मन के यह शिक्षा मिलेल कि हमर मन और दिल और तन के प्रभु यीशु के सुंदर वचन और पवित्र सक्रामेंट द्वारा तृप्त करे दरकार, अपने में दया और सहानुभूति के जोगाए रखे के दरकार आहे, कारण कि हमरे मन के जे गरीब, दुखी और आदि मन इसेन जे आवश्यकता मन के आहे, ओ मन के हमार हाथ बढ़ाए के लगिन जरूरत आहे। तो जे बेरा हमर ठिन सहानुभूति रही, हमरे मन दोसर मन के सहयोग करे के लगिन हमरे मन प्यार से हाथ बढ़े के परब। मदर तेरेसा हमरे मन के बेसे कही रहा है कि अगर ई दुनिया में जे कोनो व्यक्ति भूख से मर जाएला, तो इकर मतलब ई नहीं लगेल कि प्रभु यीशु ख्रीस्त उ मन के देखभाल नहीं करेना। इकर मतलब ई है कि हमरे मन उके खाए पिए के नहीं देही। तो चलो, हमरे मन इस सुंदर समय में प्रभु यीशु ख्रीस्त विनती करब, जेकर से ई दुनिया के महामारी समय में प्रभु यीशु ख्रीस्त हमर जरिए, हमर भाई बहन मन के जरिए, भाई बहन मन के मदद के जरिए प्रभु यीशु ख्रीस्त हर एक प्रकार के अचरज काम करवाए और जे अति मन जरूरतमंद है काय, ओ मन के भरपूर रूप से खाए पिए देवाए। आमेन। जय यीशु।